लगाएं और ये देखें कि वहाँ जगह जमीन है पर्याप्त, तो मुझे खुशी होगी। मैं पूंजी निवेश करना चाहता हूँ और मुझे इसमें बहुत रुचि। ठीक है, मैं एगो शहर से आदमी बोला ही ओकर से मिलिए के जाबे। जोहार चंगू दादा। कहाँ जाए थी ब्रजेश बाबू? घर जाए थी चंगू दादा। का बात है? तो कुछ मालूम नहीं हाव। नखो कुछ। भैरव सिंह जमीन जगह हड़प ले लो और तोर बाबूजी और तोर बहन के निकाल दिलो हवेली से। अभी कहाँ आ गए लोग? हमके तो पता न खो। जरूर मंगरू के यहाँ होते। चल देख ले। एखन भैरव सिंह एखन ऐसा कर लो ओके तो कुछ देखभी का तो जाके साथे चल भी का। अरे बाबूजी यार सिद्धि कहाँ है का? वह जरूर मंगरू के यहाँ होते। वह तो हम बोले थे। चल चल तो साथ चल। अरे विजय भैया कहाँ चले? अरे बाबूजी भीतर आ गए भैया। जैसे ना बाबूजी देख ले भैरव को बदमाशी ना। हम एखन बोला नहीं तोरा कि भैरव में उतना भरोसा मत कर, लेकिन भैरव आज हम लोग बर्बाद कर दे रहे। ओए बाबूजी की कुदारी चलाए रे बाबूजी के एखन देख हैं हमरा क्या बहुत तकलीफ लगा कि भैरव सिंह के कोई नहीं छोड़ दे बाबू। नहीं एखन नहीं बाबूजी नहीं भैरव क्या बर्बाद कर रहे हो बाबूजी। नहीं एखन हमरा छोड़ दे बाबूजी, हमर हाथ जोड़ दियो भैरव को पूरा खानदान को बर्बाद एखन कर दे हुआ। अरे किस्मत के छोड़ दे एखन छोड़ बाबूजी एखन हाथ जोड़ दे कम से कम हमें खबर करे थे बाबूजी शहर फिरती चाय ना मेरा बच्चा गुस्सा मत कर दादा, सब ठीक हो, चिंता करो मत कर दादा, बस कोई चिंता मत कर। तो चाय पी बहुत तो थोड़ा आराम कर ले। भैरव सिंह एखन बहुत खराब कर लग। छोड़ कुछ नहीं होगी। देख ले बाबूजी हम लोग खानदान को पूरा बर्बाद कर दो बाबूजी। एखन तू देख चाय पी बाद में ठंडा दिमाग से। ओए बाबूजी तो ई कुदारी चलाए तो बाबूजी आज हमर घर के हाल की ये हमारे घर की हालत है। सब किस्मत का बात है बाबू, सब ठीक हो जाए। हमारे हाथ में तो हमें सब ठीक हो जाए। कहाँ गए हो? तो भैरव से पहले मोर से लड़न। विजय के मार देलो बाबू। तू चिंता मत कर बाबूजी, तोर बदला हम भैरव सिंह से जरूर लेबो, ओके हम बर्बाद करके रख देबो। हम कल शहर जाबो और वकील से मिलकर सब ठीक कर देबो, तू चिंता मत कर। ठीक है मैं जाऊँ बाबूजी। ठीक है देखो बाबू। नमस्ते वकील बाबू। नमस्ते नमस्ते, आइए बैठिए। तब का बात होलो रोहित, बड़ा दिन बाद आले तो घरों से यहाँ नौकरी करत रही नहीं, फिर कोनो बात होलो का? बाजे गोरे सुंदर बाजे गोरे तोर कंगना अरे बजाए बजाए आए जा गोरी मोर अंगना, अरे बजाए बजाए आए जा गोरी मोर अंगना। बड़ा सुंदर बाजे गोरे सुंदर सुंदर बाजे गोरे तोर कंगना अरे बजाए बजाए आए जा गोरी मोर अंगना, अरे बजाए बजाए आए जा गोरी मोर अंगना। बिकल होवत है मोर जिया मोर साजनी तोरे डहर जो है ला जल दिया, मोर साजनी तोरे डहर जो है ला जल दिया। हाय रे हाय बिकल होवत है मोर जिया मोर साजनी तोरे डहर जो है ला जल दिया, मोर साजनी तोरे डहर जो है ला जल दिया। पर भूले मांग होमय पर भूले मांग होमय एके मंगना अरे बजाए बजाए आए जा गोरी मोर अंगना, अरे बजाए बजाए आए जा गोरी मोर अंगना। जिया हो ना जाए मोर साजनी बिना तोर मरा हो ना जाए, मोर साजनी बिना तोर मरा हो ना जाए। हाय रे हाय तोर बिना जिया हो ना जाए मोर साजनी बिना तोर मरा हो ना जाए, मोर साजनी बिना तोर मरा हो ना जाए। सुना सुना लागल मोर सुना सुना लागल मोर घर अंगना अरे बजाए बजाए आए जा गोरी मोर अंगना, अरे बजाए बजाए आए जा गोरी मोर अंगना। बड़ा सुंदर बाजे गोरे, सुंदर सुंदर बाजे गोरे, तोर कंगना अरे बजाए बजाए आए जा गोरी मोर रंगना, अरे बजाए बजाए आए जा गोरी मोर रंगना, अरे बजाए बजाए आए जा गोरी मोर रंगना। रोहित कौन है? रोहित वकील से बुलावा तो। अच्छा ठीक हो गया आपका काम, ठीक। अरे रोहित बाबू आप वापसी को खोज रख लीजिए, आपका काम हो गया है। सच वकील बाबू? हाँ एकदम, अब भरोसे आपका कुछ नहीं बिगाड़ सकता है, अब आप इतना हो गया है, अब कोई दिक्कत नहीं है, अभी कुछ नहीं करना सकेगा, आप इतना रहिए। ठीक है। शिल्पी हम आई गेली भी जीत जाई। सच्चे? हाँ शिल्पी सब कागज लाइन ही, देख सब कागज लाइन ही। अब भैरव सिंह के खैर नहीं। अगर पूरा खानदान को बर्बाद करके रख देंगे। तो जो भी कर दे अपन ध्यान रख के कर दे, हमको तो जमीन लगे तो मतलब तो हमारे बहुत कीमती हो गई। सब पूरा काम फिनिशिंग हो जाए के चाहिए और कोनो परेशानी आता हो तो यहाँ करके हमारे ऑफिस में हमको बता दे। ठीक है भारत दादा, आप चिंता मत करो। सागर दादा आवत है। दादा, दादा, दादा। बादल जय बाबू, हम इनके जमीन हवेली सब अजय बाबू का नाम कर देबो। मार दिल रोही भैरव दादा, मार दिल बादल। आज रोहित के नहीं छोड़बो। जो तोड़ रहे हैं वो सब कुछ हम भैरव से वापस करा देंगे। बहुत अच्छा है। देख रोहित, अब तो हमारा कोई नहीं है बाबू, जे है शिल्पी है, हमारा दया दृष्टि तोरे ऊपर हमेशा रही।